ढोली रा पापा, हंजिया टाणो हुए, खाण में की बणाओ, थे को जको बणाओ, हागड़ो तो है कोनी आज घरे। दाल चावल बणा पा। दाल चावल तो राते ही तो बणाया था। तो आलू रो हाग अन गेहूं रोटे कर पे। ना रे, आधी रात रे कुण आलू ठोके बाईकड़ा के वेग, बीजो कई कोनी जो। ओ भटा री कड़ी ने होगरो बणा पो, माथे घी नोखे न ठोको पो हागेड़ा। अरे कड़ी बणाऊं के मो, रातो को दूध फाटो पो खाटो है कोनी, कड़ी के बणा, मूळी माई आज घात्यो है कोनी खाटो। तो कई तो वेला नी घर में, तू बणाई की? बणाऊं भळे की, थे को जको पो बणाऊं। मोटी इयो कर, हाकड़ो की राबड़ी न हिरावड़ी रो हाग न होगर ले आ र ठोके नीरो आगो मजूरी माथे, थे बणाया न मैं खाधा, थे मो कई को वे नी बणावे, हूँ कई जिको। दीकरी 24 घंटा पीरियो में फोनो में बात करे, धापे जदे इनो कई हूजे नी, घरे आणो टोणो आवे नी, हाग याद आवे। मारो रे, भलाई रो जमानो ही कोनी, एक तो पूछियो न माथे डाहेंग हुण्या, काले पछे ई रे ठाडा ठरिया होया, जिको लहण रे चटने बीजे नी बाफी नोखो, तो मारो नाम गुडकी कोनी।